ये कौची सोचे में लगल हो। सोच भी कौची मम्मी पापा जी के याद करी थी। हाँ, वो धरती पर याद करे लायक है, ठीक है। कौची सोचे में लगल है। सोची थी कि छोटा जब हम हाली शादी ब्याह ये सब ना होलक हल तो अगर कुछ खाहू के मन करन हलक मम्मी के कह देली तो तुरंते बना के देहलक कि आए बेटी के खाए के मन करी थे। तो 100 गो रुपया के जरूरतो रहा ना या पापा जी के कह दे नहीं ना कि पापा जी स्कूल में 100 रुपया का काम है, चाहे कुछ हो लागी 100 रुपया मांग देहली तो तुरंते देहल ना रही तो 2-4 दिन के बादो दे देहल थी। अरे तू कहेला का चाहिए था। तो आज तक ही बाबूजी हमारे ना कहलथिन कि बेटी तोरा पढ़ावे में इतना खर्चा हमरा हो गेलो, तोरा पहनावे में इतना खर्चा होलो, तोरा खियावे में इतना खर्चा हो कहीं आ तक हाना ना देलथिन। एगो तोहनी है हमनी कौची है। तो नहीं एगो सामान ला के दे देबा, कुछ पटक देबा, कहबा कि ला इतना पैसा के हाबा, एगो कपड़ा ला के देबा तो ला इतना। हम बाप रे अंत कैले हथन, हर चीज में लग रहा है कि हमरा यहाँ नेति हो रहा है। सब घड़ी तो कहते रहा है। तो हनी जखनी मैया बाबूजी से मांगा हो ना तो परिस्थिति देख के मांगा हो कि मैया बाबूजी में पैसा हो कि ना हो। लेकिन जैसी मर्दनमा से मांगे के बात आवा ना है तो परिस्थिति ना समझल जाए। बस हुकुम कर देवल जाए कि हमरा साड़ी चाहो तो चाहो, हमरा झुमका चाहो तो चाहो, हमरा ई कपड़ा चाहो तो चाहो, नैहर हमरा जाए के हो तो जाए के हो। जैसे लगा ना है कि तोहनी के बाबूजी हमनी के मर्दाना ना जोरू के गुलाम खोज दिलती है। अब अंबानी के घर में बियाह दिलती है कि हमनी पेड़वा में से पैसा तोड़ के रख ले ही है कि जखनी तू कह दिल हो बस आ जाना चाहिए। वो घड़ी मर्दाना के परिस्थिति ना समझल जाए, मैया बाबूजी के परिस्थिति खूब बढ़िया से समझल जाए। लेकिन मर्दाना कौची बस हा बैल जाने चाहो उन्हें हो कर दे। वही तो मर्दाना खूब बढ़िया हो, अगर ला के दे दिला तो खूब बढ़िया, और ना ला के दिला तो हनी हमारी ला कुछ कहले है। जितना हमारी के मैया बाबूजी पूरा करें उतना कोई कहलक है। ई कह के उल्हाना देवल जाए। अरे हमनी तो हनी के ढो रहलियो एक तरह से समझता, शौखो पूरा करी लेकिन ढो रहलियो।